अज़ा लहू कुल्लु शै। सब मिलके या नूरा या कुद्दूस या नूरा या नूरा या कुद्दूस या नूरा या नूरा या कुद्दूस या नूरा। ए मेरे अल्लाह तू नूर है, तू कुद्दूस है। ए मेरे अल्लाह मैंने गुनाह कर कर के अपना कल्ब नजिस कर दिया मेरे अल्लाह, मगर आज तूने मुझे बुलाया। कितने लोग इस शहर में रहते हैं मगर दुआ में आने की तौफीक हर एक को नहीं होती। ये न समझिए खुदाएं हैं। गाड़ी खराब हो सकती थी, नींद का गलबा हो सकता था, नहीं अगर खुदा नहीं चाहता तो आप भी नहीं आ सकते थे। अल्लाह ने बुलाया है तो आ गए हैं। ए मेरे अल्लाह अब जो तूने बुलाया तो खाली हाथ न लौटा। ए मेरे अल्लाह अगर अमीर आधी रात को किसी फकीर को कहे मेरे पीछे पीछे आ, मैं तुझे खैरात देना चाहता हूँ। बेचारा फकीर इस उम्मीद में अमीर के पीछे पीछे जाए कि घर पहुँच के अमीर मुझे कुछ देगा। अगर अमीर घर पहुँच के फकीर को कहे फकीर वापस चले जा मुझे कुछ नहीं देना, तो फकीर इतना तो पूछ सकता है अमीर अगर कुछ नहीं देना था तो क्यों बुलाया। ए मेरे अल्लाह आज हम खुद नहीं आए, ये तूने बुलाया है। ए मेरे अल्लाह अब जो बुलाया है तो खाली न लौटा मेरे अल्लाह। ए मेरे अल्लाह हम अकेले तेरे दर पे नहीं आए, इमाम अली को वास्ता बना के आए। शबे जुमा है मुहर्रम का महीना है, दुआए कुमेले इमाम अली। ए मेरे अल्लाह यानी तू हमें बख्शना चाहता है तभी तो बुलाया। बख्श दे मेरे अल्लाह आज हम सबको सब मिलके या नूरो या कुद्दूस या नूरो या नूरो या नूरो या नूरो या कुद्दूस या नूरो या नूरो या कुद्दूस
يا أول الأولين ويا آخر الآخرين. اللهم اغفر لي الذنوب التي تحت كل عصام. اے میرے اللہ میرے وہ سارے گناہ بخش دے جن کی وجہ سے عزتیں برباد ہو جاتی ہیں. اللهم اغفر لي الذنوب التي تنزل النقام. میرے وہ سارے گناہ بخش دے جن کی وجہ سے عذاب نازل ہوتے میرے اللہ. اللهم اغفر لي الذنوب التي تغیر النعم. اے میرے اللہ میرے وہ سارے گناہ بخش دے جن کی وجہ سے آتی ہوئی نعمتیں واپس چلی جاتی ہے میرے مولا. اللهم اغفر لي الذنوب التي تحبس الدعاء. میرے اللہ میرے وہ سارے گناہ بخش دے جن کی وجہ سے دعائیں قبول نہیں ہوتی میرے اللہ. اللهم اغفر لي الذنوب التي تقطع الرجاء. اللهم اغفر لي الذنوب التي تنزل البلاء. اللهم اغفر لي كل ذنب أذنبته وكل خطيئة أخطأتها. میرے اللہ میرے سارے گناہ میری ساری خطائیں بخش دے. سب مل کے کہیے اللہ اللہ میرے اللہ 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 میرے اللہ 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 میرے اللہ اللہ. اللهم إني أتقرب إليك بذكرك واستشفع بك إلى نفسك وأسألك بجودك أن تدنيني من قربك وأن تزيني شكرك وأن تلهمني ذكرك. الله الله میرے اللہ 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 میرے اللہ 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 میرے اللہ اللہ. اللهم إني أسألك سؤال خاضع متذلل خاشع متضرع أن تسامحني وترحمني